हेलो, जय श्री राम। आइए सुनते हैं कमता प्रसाद जी की कथा। ये दे, भस्मासुर तपस्या करत रहा शिव जी के। शिव जी त अवघड़ दानी दादा प्रगट होके डमरू त्रिशूल धर के। ता भोले बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी प्रगट होके भस्मासुर कर कहे लगे, बेटा, अरे मांग वरदान, का वरदान दंव? कहे लगे, महाराज, मोला अइसे वरदान दे त मरंव झन मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं अमर हो जांव। कहे लगे, अरे लोक के नाम मृत्यु लोक रे, अउ जे जनम लेथे ते मरथे। कइसे? मिही महाकाल हों, तोला अमर हो कइसे वरदान दों? जेकर मृत्यु आथे तेकर मैं खड़े रथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मैं अतका तपस्या करेंव, मरिच जाहूं गा? कथे हव। तो बड़े बड़े मर गे, तेह काला बांच। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अइसे वरदान दे महाराज, त मैं त्रिलोक विजेता हो जांव। शिव जी भस्म कड़ा पहिर रहे नी, कड़ा पहिर रहे, तेला दे दिस, ए ले, ये कड़ा ल धर। त ये कड़ा ल मैं का करूं? ये नानमुन कड़ा नी होय रे, अउ जेकर मुड़ी मढ़ा देबे नहीं, वो जल के राख हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भस्म कड़ा ए, दुनिया में तोर से कोई विजय नहीं हो सके। ए कड़ा ल राख, अइसे किहिस गा। सही में कथस महाराज? कथे हव। त लबरा समझेस रे, एक लोटी हई नी पानी रुकोथे तेला वरदान दे देथंव तेह, एक लोटा जल समस्या हल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सही कथस महाराज? कथे हव। जेकर मुड़ी मढ़ाबे नी, वो जल के राख हो जाही, ओकर बबा नी बांचे। त ते वरदान देवइया? कथे हव। अब मैं वरदान लेवइया हंव, अउ ते अउ मैं दुए झन हन, त कइसे ये कड़ा ल धर के मैं चल दूहूं, त अउ नी काम करही त? त कइसे करबे? हम प्रैक्टिकल करेंगे किहिस वा। त काकर ऊपर? कथे तोरे मुड़ी मढ़ाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरे मुड़ी मढ़ाहूं अउ जल के राख हो जाबे, तब तो ये कड़ा ल स्वीकार करहूं। शंकर जी कथे, दोखहा, मिही वरदान दूहूं, मोरे जंजाल बनबे ते। जइसे भस्म कड़ा ल धरिस हे, हाथ में डालिस अउ दौड़े लगे शिव जी बर गा। भोलेनाथ कथे, हे भगवान, ये तो मोरे जंजाल होगे। का गा? से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शंकर जी महाराज ल भस्म कड़ा धर के कुदाए लग गे। भोलेनाथ भागत हे, रे दुष्ट, मिही वरदान देंव, मोरे जंजाल बन गे, कहां जांव? अउ मुड़ी मढ़ा दिस, जल के राख हो जाही। तब दौड़ते दौड़ते शिव जी ल एक ठन साजक वृक्ष मिलिस, बड़े जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ साजक वृक्ष मिलिस, ओमे रहे खोर्रा, खोर्रा म मुड़ी डार दिस शंकर जी, अउ चमचम ले पेड़ ला पकड़ दिस गा। अब मुड़ी अतका, गर्दन अतका अंदर, अब मुड़ी म छियाही तब आगी बरही, एती कतको छिया। ता जाके मुड़ी ल डार दिस, हाँ, अउ चमचम ले पेड़ ला पकड़ लिस, हाँ, उहां रहे लोकटा माछी मंदरस बरोबर, अब्बड़ मीठा होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जटा म कोचका नी गे वो, अउ कोचकही त रसा एती बोहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये हे एती छियाय, हाँ, कड़ा ला, ये डहर छियाय, अब ये डहर छियाय त शिव जी कथे, ओती छियाबे त आगी नी बरे रे। कइसे? मुड़ी मढ़ाबे तब आगी बरही, एती छियाय ले थोरे आगी बर जाही। मैं वरदान दे हों ते हवा काट के हे बेटा, जब तक सर में नी राखबे तब तक आगी नी बरय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भस्मासुर कथे, कतका जुवार ले मुड़ी ल डारे रबे, अकबकासी लागही त निकालबे नी। तब ओती रसा बोहात तेला चांट पारिस शंकर जी, वो तो मंदरस हे। हाँ, शिव जी कथे, अउ काला निकालहूं, इहां चांटे ल मिलत हे ते। कइसे? हाँ, नशा भांग धतूरा खवइया हे, अउ उसने मन ला चपचहा मिल गे ता, गंजहा मंजहा ला। ओकर मुंह पंछा हे नी, पंछा जही त दू तीन कप पी देथे गंजहा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदरस मिलिस, अउ काला मिलही? अउ काला निकालहूं, इहां तो सब चांटे ल मिलत हे त भाई। अब 1 किलो ल 2 किलो कतका रही वो? छोटे से लोकटा माछी के। कइसे? अउ सिरात हो गे, अकबका गे शंकर जी, कइसे करांव? ये निकालहूं त मुड़ी ला, हे नी? त ये भस्मासुर कड़ा ल मढ़ा दिही, अब मोर आगी बर जाही, कइसे करांव? मिही वरदान दे, मिही फंस गेंव प्रभु, कृपा कर देते। कहि भगवान नारायण के आराधना करे लगे। देखव, विपत्ति कोनो ल छोड़े नहीं। हाँ, भगवान असन ल दुख भोगे लाग गे, त हमन नी भोगबो वो। कइसे? त विपत्ति के समय भगवान ल याद करथे, ओकरे बेड़ा पार होथे। हाँ, सुख में हमन भुला जाथन, अब विपत्ति आथे त, अरे सुख में होय, दुख में होय, भगवान के नाम लेते रहो। बड़े बड़े देवता ल विपत्ति पर गे, त का हमन ल नी परही? हमन ल परथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के आराधना करे लगे कोन? शंकर जी महाराज विष्णु जी के आराधना करे लगे। ता श्री, हाँ, बच्चा राम जांगड़े लिमतरा से भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। अब बोहनी होत हे वो। अउ वही धीरे धीरे ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्यदान भानु गबेल एवं गंगाराम गबेल बुंदेली वाले के ओर से भगवान के चरण कमल में 200 रुपये द्रव्यदान अर्पण होहे। भगवान मनोकामना पूर्ण करे। जय हे। भगवान नारायण शेष के सैया म आराम करत हे। हजार मुड़ी के सांप, इति देखना हो, सांप निकले। अंते ल देखथस, भगवान शेष के सैया म सुते, हजार मुड़ी के। ता बड़े बड़े सांप गा, शेष नांग, करकोटक नांग, बासुकी नांग, चुकचुक नांग, एमन सब कका बड़ा भाई, एमन बड़े बड़े सांप हे रे भाई। अउ सांप बड़े बड़े त छोटे घलोक रथे। कराट, पिटपिटी, जोदर्रा, मुसलड़ी, एला कुकुर नी पूछत हे, कतको पानी ल गिरन दे न, कतको निकलही ढोंढ़िया फोंढ़िया। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एमन बड़े बड़े सांप हे ददा। शेष नारायण, अउ शेष नारायण ल सैया बना के भगवान शयन करत हे। कई झन विष्णु जी ल मजाक करथे, वाह, ठंडा ठंडा म सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेला मजा रही। चल तो पिटपिटी म सुत के बता दे, हमन मरहा सांप सन नी सुत सकन। हजार मुड़ी सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, नी सुते देवी देवता। कइसे? देखते रथे दिन अउ रात दुनिया के निरीक्षण करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? लक्ष्मी माता चरण दबात हे। हाँ, नारी बर एके ठन धरम, पति के चरण सेवा करव। एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति के चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े कराव कहा। मुड़ी ला डोला पथरा हो, सुकुरदुम हो जाथव। ददा मन के कहा, अपन अपन पति के चरण सेवा करना हे। कइसे? हाँ, त कहाँ पाबे? हे नी, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन, कमात धमात हन या। अरे, वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई, आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ला भोजन पाना हे। त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोरदार। एको कनी देरी होगे, त वहाँ गली म निकल जाथे, मुड़ायल गे हे, देखत रहो। कमाय धमाय रबे, खाज के जान घूमत रथे कहे। अब गली म चिल्लाबे, त एको झन अउ आ जाथे। अरे, कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े, उसने के बहिनी, हमरो छुछुआथे नी आय। अउ साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खाइते खाइत संखरी लऊ लगा दी। अबे करी बिचारा हेर तो कथे, जान ओकरे घर बोजबे, खाय पिये के बेरा ल नी जानस। अरे हेर ना वो, संगा साथी म बइठे लागथे, अउ हेरी दिही तउ सुत जाथे, खाय ल नी देस या कथे, लइका ह रोवत हे नी देखत हस, आधा रात के लइका होही जी सुत गे ते। हई, ओला खाय चला नी देना हे, तब कइसे करे? पहिली पति ल भोजन दो। अब एक दिन देबे तहन तो जानदार बे। हई नी, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिस, त समझ जा, हई नी? हाँ, महापरसादी नारी बर। पति जूठा परसादी म हेरव अउ खाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे नारी अपन पति के जूठा परसादी म भोजन पात हे, ओ नारी ला सौभाग्यवती कथे। पति के जूठा परसादी, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपकाहे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला कही दई त मंदहा के थोरे केहेंव बबा। बने पति देवता पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला देवी समझे अपन देवता के बरोबर। तेकर कइसे? रात दिन गुटखा बोजत जरहा, तेकर जूठा ल थोरे खाबे। इहाँ लार बोहात हे ते। कइसे? बड़ा विचित्र हे गा, आजकल नशा अतका बाढ़ गे हे। एक झन टूरा अइसे करत रहय, अइसे। एक जगह मैं कथों कहीं पिरात हे जी, नी हलात हंव कथे। वो गुटखा ल मिलात रहय, तीन चार ठन ल मिलाथे, अउ गप गप ले टारही तोर मुंह ल कहां कहां देखे हंव राजा रहा के ले। वो तो दांत में खैरी रचे, वो रापा म खड़ोरबे त नी निकले। अउ जेकर दांत उज्जर नहीं, तेकर करेजा उज्जर रही। कइसे? हाँ। अउ ददाच मन नहीं, दाई मन घलोक भिड़े हे। बिहनिया ल मंजन बोजदारथे। राम राम के जुआन, चाहा बन गया? ओ बोजे हे ते काला गोठिया। चाहा बन गया? अइसे हो गया? या। ता अभी कोरोना काल में वह 250 म ले हे मंजन ल, 250। ता 250 म मंजन बेचा हे दतकी बर नशा। ता गा, कई झन मांगे ला, एक खुराक तो दे बहिनी, नहीं हे यहाँ। ढक्कन वक्कन ल चार चुटा हम करत हन ते। वो 250 म ले हे ते तोला एक खुराक दिही भाई। कइसे? नशा से मुक्ति पाव। हव। राम राम के जुआन बोजदारथे भाई। चाहा बन गे वो? वो बोजे हे ते काला गोठिया। तो धार बोहा जे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शंकर साहू जी, चरौदी सरपंच, ग्राम पंचायत चरौदी से 500 रुपये सप्रेम भेंट करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ नेवता देथे अपन गांव बर, समय बने फोन लगाहू ददा हो। हे नी, काबर अभी तो एक साल एडवांस चलत हे। 2600 बुकिंग हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाव, कृपा होही भगवान के तो बिल्कुल आबो। अब हमर कामे का हे भाई, कथा तो बोलना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गुड्डू राम पंच दिमानी से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। के वार्ड हे इहाँ? 10 वार्ड। एक गुड्डू राम पंच के आगे, अउ नौ झन ला अउ देख ले, हैं?